प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का लक्षद्वीप दौरा, नीला सागर के मोतियों पर छाई खुशियों की चमक। महोदय, आजू हम बात करत बानी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हाल ही में लक्षद्वीप यात्रा के, जवना से हिंद महासागर के यह खूबसूरत द्वीप पर खुशी के लहर पैदा हो गई। 2 और 3 जनवरी 2024 के भइल ए यात्रा के दौरान पीएम मोदी अंगट्टी, बंगाराम अवुरी कावट्टी द्वीप के दौरा कईले अवुरी कई गो विकास परियोजना के शुरुआत कईले। लक्षद्वीप के स्थानीय भाषा में लक्षद्वीप भी कहल जाला, जवन संस्कृत के दूगो शब्द से बनल बा, लक्ष्य आदीप द्वीप। ई भारत के दक्षिण पश्चिम तट पर स्थित 36 गो द्वीप सब के समूह हवे जे केरल राज्य के हिस्सा हवे। यहाँ के प्राकृतिक सुंदरता, सफेद रेत के समुद्र तट, नीला पानी आ समृद्ध समुद्री जीवन पर्यटकन के आकर्षित करेला। पीएम मोदी के एह यात्रा के मुख्य उद्देश्य लक्षद्वीप के जनता के जीवन में सुधार आ द्वीप के विकास में तेजी ले आवे के रहे। 1156 करोड़ रुपया के विभिन्न परियोजना के उद्घाटन अवुरी शिलान्यास कईले। कुछ प्रमुख परियोजना निम्नलिखित बा। एटोल अस्पताल के उन्नयन आ विस्तार, लक्षद्वीप के निवासी लोग के बेहतरीन चिकित्सा सुविधा उपलब्ध करावे वाला एगो सुलभा मजबूत स्वास्थ्य देखभाल बुनियादी ढांचा शुरू कईल। द्वीप के स्वच्छ पेयजल उपलब्ध करावे खातिर जल उपचार संयंत्र के निर्माण, स्वच्छता के प्रति प्रतिबद्धता के एगो औरी कदम, जवना से लक्षद्वीप के निवासी लोग के शुद्ध पानी उपलब्ध करावल जाई। हाई स्पीड इंटरनेट कनेक्टिविटी के विस्तार, तकनीकी उन्नति के माध्यम से लक्षद्वीप के अन्य क्षेत्रन से जोड़ल, जेकरा से एकरा के आधुनिक आ सुरक्षित दुनिया से जोड़ल। पर्यटन के बढ़ावा देवे खातिर बुनियादी ढांचा के विकास, प्राकृतिक सुंदरता के संगे संगे लक्षद्वीप पर्यटन के बढ़ावा देवे खातिर महत्वपूर्ण कदम, जवना से द्वीप के लोग के नया आर्थिक अवसर मिल सकता। अपना यात्रा के दौरान पीएम मोदी लक्षद्वीप के समृद्ध संस्कृति अवुरी धरोहर के भी अनुभव कईले। यहाँ के पारंपरिक नाच देख ले अवुरी स्थानीय व्यंजन के स्वाद ले ले। संघी द्वीप के लोग के सत्कार अवुरी सौहार्दपूर्णता के तारीफ कईले। आशा बा कि प्रधानमंत्री मोदी के लक्षद्वीप यात्रा के बारे में जानकारी रौरा सभे के उपयोगी लागल हुई। अगर रौरा लक्षद्वीप के बारे में औरी जानल चाहत बानी त बेझिझक पूछी।